तो है गाइज आज उपरओली ब्लॉग को आपण स्वागत। तो मत 2 दिन है ज्वर होता तो एबे मेडिसिन खाइला टे भल अच्छी देह। तो भाई जाऊँगी ना भाई एबे पछ बाड़ी पछपटे कौन फुल अच्छी सब लगे सफा कर मत डाकुला कहला आ छुआ जा मुझे ना मत भल लगे जीवन तापर 2 दिन है खटर शोषे मत एत विरक्त लगे मुझे हूँ चल जा तो चलते जा भाई से कौन कर देखा से सब लगे गच चलते आगे जा एटा गोटे से गच लगे एटी गच लगे एटा गोटे पिंक कलर फुलटे एटा भाई चंपा अच्छे ना भाई एटा चंपा अच्छे ना बेटा चंपा अच्छे ना चंपा अच्छे ना आउ थरे का आपन के जन भूणी अछि आउथरे आपन बेटा चंपा अच्छे ना कण चंपा अच्छे ना हां अच्छा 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 हाँ आज मिनी ब्लॉग को वीडियो किया वीडियो को लास्ट टाइम देखिथिबार धन्यवाद आउ सब्सक्राइब करी जान।